नवलखो, मोत्यां जड़ी लगाम। बींद बण्या बाबो रामदेव, रुणिचे रा श्याम। थोड़ो सो सार कर दूं। तो किण प्रकार से बाबा रामदेव जी महाराज पधारे, कवि की बड़ी सुंदर रचना है। अर्ज करूं अजमाल रा अर्ज करूं अजमाल रा, साधां करी पुकार जी। ओ राम सरोवर आपरो, अलख घणी उपकार जी। ओ, ओ, जियो, ओ जियो, ओ जियो, रुणझुण बाजे घुंघरा। हाँ, बड़ी बड़ी ताली के साथ उत्साह बढ़ाते हुए। ये बात। रुणझुण बाजे घुंघरा। ओ घोड़े रा बाजे कोड जी। जी रुणझुण बाजे घुंघरा। घोड़े रा बाजे कोड जी। लीले री असवारी आवे। लीले री असवारी आवे। आवे रामा पीर जी। देखो, बाबा रे दरबार में बड़े भाव से, इतना श्रद्धा सुमन से आप लोग विराजमान हो और म्हे लोग भी बाबा रे दरबार में हाजिरी लेण वास्ते दूसरी बार बाबा री कृपा हुई है। तो मेरो निवेदन रहसी, एक बार जिता कलाकार है बांको उत्साह वर्धन करण ताई डाबर चमनप्रास को सो काम करे, थाली ताळियां। अगर थोड़ी थोड़ी ताळी बाजबो करे तो लय बणेड़ी रवे भजन की। हाँ। देखो, म्हाने तो इयां मत सोचो के आ कलाकारां ने रुपया देड़ा है तो आ नी गाणो है। थारी भी जिभ्या पवित्र होवेगी और आपां बाबा रे जमे जागरण में बैठ्या, ई बात से बिल्कुल मन से भेदभाव हटाते हुए, मन का भाव बाबे से जोड़ते हुए, देखो जोत साक्षात बाबो विराजमान है जोत में, तो आपां सब मिलके बड़े भाव से बाबा को गुणगान। रुणझुण बाजे घूघरा, रुणझुण बाजे घूघरा, घोड़े रा बाजे पोड़ जी, घोड़े रा बाजे पोड़ जी, ओ लीले री असवारी आवे, ओ लीले री असवारी आवे, आवे रामा पीर जी। ओ, जी, जी। ओ, जियो, ओ, जियो, जियो, जियो। क्या बात। क्या बात। ओ, अरज करूं अजमल रा, अरज करूं अजमल रा। ओ साधा करी पुकार जी, ओ राम सरोवर आपरो, राम सरोवर आपरो, अलख घणी उपकार जी। अब रुणझुण बाजे घूघरा, घोड़े रा बाजे कोड़ जी। लीले री असवारी आवे। लीले री असवारी आवे, आवे रामा पीर जी। ओ जी, ओ जी, ओ जी। ओ हो हो। अरे दूर देसां रा जातरी, बाबा दूर देसां रा जातरू, थारो मेलो भरे भरपूर जी, ओ थारो मेलो भरे भरपूर जी। दुखिया ने सुखिया करे, दुखिया ने सुखिया करे, मुख पर बरसे नूर जी। ओ, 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 ओ। रुणझुण बाजे घूघरा, घोड़े रा बाजे कोड़ जी, घोड़े रा बाजे कोड़ जी। लीले री असवारी आवे, लीले री असवारी आवे, आवे रामा पीर जी। ओ, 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 जी जियो, ओ जियो, जियो, जियो। क्या बात है। अरे पिछमधरा रे मारगा बाबा वो। ओ, अरे पिछमधरा रे मारगा, एक अलबेलो असवार जी, एक अलबेलो असवार जी। ओ लीलो हंसे धरती धूजे, ओ लीलो हंसे धरती धूजे, लुल लुल करे जमार जी। ओ, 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 बोलियो, अरे रुणझुण बाजे घिंघरा। गोरे रावा के पोड़ दी, ओ लीले री असवारी आवे। ओ लीले री असवारी आवे, आवे रामा पीर जी। ओ, ओ, ओ। आई हरजी भाटी री विनती, आई हरजी भाटी री विनती। बाबा थे म्हारा माँ अर बाप हो, नुगरा ने सुगरा करो। नुगरा ने सुगरा करो, नुगरा ने सुगरा करो। ए जी मुख पे बरसे नूर जी। बोलो अजमल घर अवतार की, बोलो रामा राजकुमार की। ए जिता भक्त लोग बांग तोड़ा सा खड़े है, हाथ जोड़ के निवेदन है। हाँ भाई साहब, थोड़ी सी जगह खूब है आप लोगों ताईं बैठण वास्ते, या बिछाईड़ी है, ई वास्ते खड़े होके कभी भगवान री कथा भजन रामायण है कदी नहीं सुणनो चाहिए। बैठ के ही भगवान के आसन बना के ही भगवान को गुणगान सुणनो चाहिए। तो बड़े भाव से जयकार एक बार लगाएं। विसल आ रही है फिर भी थोड़ी थोड़ी। बोलिए रामा राजकुमार की। 1, 2, 3, 4। रुणझुण बाजे घूघरा, रुणझुण बाजे घूघरा, घोड़े रा बाजे पोड़ जी। ओ लीले री असवारी आवे, आवे। ओ लीले री असवारी आवे, आवे रामा पीर जी। ओ, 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 ओ। बोलिए रामा राजकुमार की। आपके अपने यूट्यूब चैनल लक्ष्मी स्टूडियो बीदासर को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, सब्सक्राइब करें और बेल आइकन ज़रूर दबाएं, ताकि आपको नए वीडियो की जानकारी मिल सके। हमारे आसपास के क्षेत्र के सभी धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमों की जानकारी आप तक पहुंच सके। धन्यवाद दोस्तों।